का हालचाल बा भाई लोग। तो आई सबसे पहिले बात करल जा अपन पावर स्टार पवन भैया के। देखिए कैसे तगड़ा बड़ गाड़ी में निकलत नजर आवत रहे। इनकर एगो गाना आवेला बाटे घाघरा, आ 22 अप्रैल के रिलीज होखे वाला बा। आ पवन सिंह शिल्पी राज दोनों जने मिल के ई गाना गइले बाड़े लोग। तो ई गाना कल सुबह में रिलीज हो जाई। टी सीरीज हमार भोजपुरी जौन यूट्यूब चैनल बा ओकरा पर रिलीज हो जाई। तो इंतजार कर लोग भाई लोग, बेसब्री से इंतजार कर। और एमे जौन लौकत रही हीरोइन श्वेता शर्मा उनकर नाम बाटे। आ ई आइटम सॉन्ग जैसा लागत बाटे, तो हमरा ख्याल से आइटम सॉन्ग ही बाटे। तो चलो अब बात कर लो थोड़ा नीलकमल सिंह के। तो भाई नीलकमल सिंह के खबर ई बा कि फोटो क के झूम झूम जौन इनकर गाना आई रहे उ 50 मिलियन व्यूज वो यूट्यूब पर क्रॉस कर गईल बाटे। ई बहुत ही तगड़ा बात बाटे। देखी बहुत ही अच्छा ढंग से, बहुत ही शानदार तरीका से आगे बढ़त नजर आवत ताड़े। अभी फिलहाल गई रहले हैं मैच के कमेंट्री करे, आईपीएल मैच के जौन चलत ताटे। एक से एक कलाकार से मिलले, एक से एक बड़ बड़ क्रिकेटर से भी मिलले। तो बहुत आजकल आगे चलत ताड़े। इनकर एगो और गाना बा ई जौन लड़की दीवानी, एहू पर देखी 50 मिलियन व्यूज क्रॉस कर चुकल बाटे। लड़की दीवानी सनी लियोन जरे इनकर जौन गाना आई रहे, आ सबसे ज़्यादा ए पर 13 लाख कम से कम शॉर्ट बन गईल बा, 2 मिलियन रील बन गईल बा। बहुत तगड़ा चलता इनकर सॉन्ग आ वीडियो। काम धाम कइला के बाद देखत तनी है नीलकमल भैया नीलम गिरी दुबई में गइल बाड़े लोग घूमे। लैम्बोर्गिनी कार में घूमत ताड़े। देखी कितना एंजॉय करत ताड़े लोग। लागता इनका लोग के कोनो गाना फिर से शूट होखत ताटे दुबई में, नीलम गिरी के नीलकमल सिंह के। तो बहुत जल्द हमनी के सुने के खबर मिली, देखे के मिली जरूर। तो बनल रही रउआ सब, हम रउआ सबके दिखावत रहम। तब तक ई वीडियो एंजॉय करी। देखिए गाड़ी के शीशा खोलत ताड़े, पीछे खोलत ताड़े, बीचे में से खोल देताड़े। फिर नीलम गिरी देखिए कैसे उठ जा, बीचही में से उठ जाताड़ी। अब उठिए नीलकमल सिंह, देखिए आय हाय हाय जिया रे शेर जिया। आवे वाला के बहुत बड़का स्टार बा आवे वाला टाइम के। देखिए भैया दोनों जनी बड़ा मस्ती करत नजर आवत रहे लोग। एंजॉय करी सबे बस। तो हम रउआ से मिलब कल फिर नया वीडियो में। तब तक खातिर अपन ध्यान रखम। नमस्कार।